ओ मारा सांवरिया रे सेठ जाने कठे हो गया लेट, क्यों नी आया रे, क्यों नी आया रे? अरे आग्यो मूं, टेंशन मत लो सेठ जी। अबे या मुसीबत कहाँ से आएगी सुबह पहली? कई कह रहा सेठ जी? कई नी, कई नी, यूं हिसाब लगा रहे तो मूं तो यार। अच्छा, हिसाब लगा रिया। लो, मूं कई कह रियो, 2 रुपया की बीड़िया दे दो यार। ला, 2 रुपया दे पेला। अरे ऐसी की बात कर रहे हो सेठ जी यार, विश्वास कोनी के मारे पे है? वही तो बात है यार, अणी मार तो थाके पास आऊँ मूं यार सेठ जी यार, हैं? आज पैसा कोनी यार, 2 रुपया कुल्ले में थी पड़ गया यार, 2 रुपया की बीड़ी दे दो यार, मारे लेटरिन जाबा जाणो, लेटरिन नी आवे मारे बीड़ी के बिना यार, देख लो यार सेठ जी यार। का रे वेंडी रांड का, असु 2-2 रुपया की बीड़िया कर करने, कर करने कतरी बार ले गया तू है? मूं उनको हिसाब लगा रहे तो मूं, नरी तो भूल गयो मूं, 2-2 रुपया की कर करने, कर करने मन के चलो दे देगा, दे देगा यार, तार तो रोज को ही दामो वी गयो है, 2-2 रुपया की कर करने बीड़िया ले जाए जो याद भी नी रे। हैं? फिर इंदौरी ने कणा के कणा के ले गयो तो तू उन दन जो, उका पैसा कुण देगा? उधार ले जा, ले जा, ले जा, ले जा, दिमाग खराब कर देना। आज फिर सुबह पहली धन उगा को आ गयो है। हैं? शर्म नी आ रही तू दारूड़िया? अरे सेठ जी यार, असो मत करो यार, मारे लेटरिन जावा फोड़ा पड़ जाएगा यार सेठ जी यार। दे दो यार सेठ जी यार, अपना वाला हो यार, दे दो यार, अणी मारे आयो मूं यार सेठ जी यार। हैं, अतरो सामान ले जाऊं मूं थाके यहाँ से यार, देख लो यार। कसो अपना वाला है, दारूड़िया कण का सगन रे, हैं? कोई का सगा नी वे दारूड़िया, आज दन तक देख ली मने, हाँ। कतरी बार कतरा सामान ले जा रहे हो तू मारे यहाँ से, हैं? कई ले जा रहे हो तू? बीड़े ही तो ले जा रहे हो 2-2 रुपया की, उना के ही पैसा नी देवा रहा तार से, हैं? दिमाग खराब मत कर सुबह पहली अब। कई होयो काका जी, सुबह पहली काय को लड़ रहे हैं? अरे कई नी नाना यार, अन दारूड़िया ने परेशान कर मिलियो, कणा कतरी बीड़िया उधार ले गयो मार से, यो 2-2 रुपया की कर करने, रोज सुबह पहली बीड़िया लेबा आ जा उधार, हैं? कतरो उधार वी गयो इको, आज फिर धन उगा को आ गयो बीड़िया लेबा 2 रुपया की। अब उधार कई दो, मारे भी दिमाग में नी रहे, कतरा ही भूल गयो मूं इनका पैसा। कई भेरू काका, कई दामो मचा मिलियो है, सब ठेका में मेलना आ गया कई पैसा। 2 रुपया भी कोनी कुल्लिया में। कोनी यार नाना, पैसा तो था मारे पास, पर कर गई है कि दारू पाई ने होई गयो मूं करने जान नशा में, जो तारी काकी लागी जो जेब में से सब काढ़ लिया, अब 1 रुपया भी नी दे रही मोवा। और या कई हालत बणा मिली है, फेर नाली में पड़ गया कि दारू पीन? अरे मत पूछ रे नाना, कल थाने की उन ठेकड़ा बच्चा लिया जो मन के लियावा पाल लांगा करने, दूध दूध पिला दांगा। वहाँ लेबा गयो जो वा ठेकड़ी हैगी कणा कहाँ से उनकी माँ, वा लागी जो जोत दौड़ी मारे पाछे असा बटका भरबा करने, सब चीतरा पाड़ दे उनने, बड़ी मुश्किल से बच के आयो मूं, अच्छो रे बटको नी भरियो उनने मारे, नी 14 इंजेक्शन लाग जाता बार। लो, उन्हें तो छोड़ो, मूं कई कह रह्यो, छोरा छोरी, 2-1 रुपया पड़े हो तो दो यार, मां बीड़ी लेनी है यार, दो यार, 2 रुपया यार। अरे काका जी, पैसा कोनी यार, मारे शैम्पू न साबुन ले जानो यार, मारी डोकरी कूट देगा, मो नी ले गयो तो। उन दन भी थे राते आया, 15 रुपया ले गया मार से, कि धन उगा दे दूंगा जो, अबार तक धन नी उगे थाको यार, हैं? शर्म करो रे, शर्म करो, दारूड़िया हो, डूब मारो थे, हैं? शर्म नाम की चीज नी रहेगी के थाके अंदर, हैं? छोरा छोरी नी छोड़्यो थाने, छोरा छोरी का पैसा खा गया थे, हैं? लो दे दो काका जी यार, दे दो यार। अरे तू बेजो मत कर, सुबह पहली हट यहाँ से, भाग, भाग यहाँ से, हट। अच्छो इलाज कर दियो काका जी, अब नी आगा वो थोड़ा दन। हाँ यार, सुबह पहली को भेजो चाट रहे हो बिना मतलब के। हाँ बोल बेटा, कई चाह रहे हो तारा? दो तो शंख साबुन दे दो और 10 क्लिनिक प्लस शैम्पू दे दो। और तू कई ले रहे हो भूरिया? मो तो एक तो हाथ पाड़बा को साबुन दे दो और नखराली दे दो 2 रुपए की। और कई देखता ही रहोगा कि वीडियो लाइक भी करोगा? असो मत करो, देखता मत रहो यार, हैं? वीडियो लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो, मको बेल आइकन दबाओ यार, असो काम थोड़ी चले यार, हैं?